नाज़रीन तव्हां ॾिठो हूंदो हींअर टंडलियार ज़िले में टोटल अज़ादारी जो सिलसिलो जारी आहे। योम आशूरा जे मौक़े ते हींअर असां सां गॾु SSP टंडोलियार मौजूदु आहे। हुनजो चवणु आहे त टंडलियार ज़िले में टोटल 32 खां वधीक नंढा वॾा मातमी जुलूस आहिनि। ख़ासि तौर ते टंडोलियार शहर में 2 वॾा जुलूस निकिता आहिनि ऐं उन्हनि खे असां फुल सिक्योरिटी फराहम करे रहिया आहियूं। जहिड़े CCTV कैमरनि ज़रिए डिप्टी कमिश्नर टंडोलियार जे ऑफिस में मॉनिटरिंग सेल क़ाइमु कयो वियो आहे। उतां बि असां सॼे ज़िले के मॉनिटरिंग करे रहिया आहियूं। अचो तो SSP टंडोलियार ऐं जेको मुख़्तलिफ़ जुलूसनि जा जेको सालार आहिनि उन्हनि सां ॻाल्हायूं। हमारे योम आशूर के हवाले से टंडोलियार में फुल प्रूफ सिक्योरिटी इंतजाम किया हुआ तमाम डिस्ट्रिक्ट जा SHOs SDPOs DSP हेडक्वार्टर DSP CIA ऑन रोड हैं। उन अलावा DSP UT सुपरवाइज़ करे रहा आहिनि। तव्हां ॿुधाईंदो हलां 52 जेके कैमरास जो कंट्रोल रूम क़ाइमु कयो वियो आहे जिन कैमरास के थ्रू जुलूस जा मेन रूट्स गुज़रगाहूं जेके आहिनि उहे कवर कयूं आहिनि जिन जी मॉनिटरिंग जुलूस जी CCTV के थ्रू थी रही आहे। असां सां गॾु रेंजर्स जा जवान मौजूद आहिनि। रेंजर्स की नफ़री अलर्ट आहे। उम्मीद आहे कि पीसफुल तरीक़े से इन जी शाम जो इंशाल्लाह पुॼाणी थींदी। मरकज़ी जुलूस वॾो पिण दरगाह साईं जानू शाह बादशाह जी बारगाह में बरामद थियो आहे जेको पंहिंजे पुराणनि क़दीमी रूटनि तां दाख़िल थी पंहिंजो हलंदी हली मोहदरा सरकार जी बारगाह में पाए तकमील ते पहुचंदो। और ये आशूरे जो ॾियारो आहे इमाम हुसैन मज़लूम करबला जिन पंहिंजी शहादत ॾेई पंहिंजे बचड़नि जी शहादत ॾेई पंहिंजे साहबनि जी शहादत ॾेई अल्लाह जो दीन बचायो ऐं इंसाननि ते करम ऐं फज़ल कयो। हीउ उहो ॾींहुं आहे जंहिं ॾींहं ते अल्लाह जी ज़ात पाक पंजतनि जे सदके मौला हुसैन बादशाह सरकार पंहिंजी अज़ीम कुर्बानी ॾेई अल्लाह जे दीन खे क़यामत तक जे लाइ बका ॾिनी। मरकज़ी इमाम बारगाह हैदरी राय फ़कीर पाड़े मां ये असो योम आशूर जो जुलूस जो है सो बरामद थियो है जो इंतहाई अक़ीदत एहतराम से पंहिंजे रूट से गामज़न है। इंशाअल्लाह ताला खुदा की बारगाह में बदस्त दुआयूं तो खुदावंद करीम पूरे पाकिस्तान में जिते जिते भी आज़ादारी थी रही है मुझे मौला जी तमाम आज़ादारन के पंहिंजे हिफ़्ज़-ए-अमान में फरमाए ऐं पूरे मुल्क में अमन अमान के कायम दायम रखे। नाज़रीन तव्हां SSP टंडोलियार ऐं जलूस जा जेको सालार आहिनि उन्हनि जी ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। राजा साजिद ख़ानज़ादा इबरत न्यूज़ टंडो अलायर।